डाक्टर सिके के राउत कुन समय स्वतन्त्र मधेस गठबन्धन नामक संगठन स्थापना स्वतन्त्र मधेसकले संघर्ष अर्थ भूमिगत रहिका वैचारिक रूपमा स्वतन्त्र मधेसक वकालत गरठबन्धन दुई हजार पचहत्तर साल फागुन चौबिस गते मूलधारक राजनीति मेला छ प्रधानमन्त्री के पी शर्मा ओली के उपस्थिति म एघार बुन्दा के सम्झौता क मूलधारक राजनीति मेला गठबन्धन दु हजार पचहत्तर साल चैत चार गते सिराहा के लान राष्ट्रिय परिषद बैठक सारटी के नाम जनमत पार्टी राख्ने छ बैठक डाक्टर राउतक नेतृत्वमा म पैतिस सदस्यीय केन्द्रीय कार्यकारिणी समिति गठन केनेछ जनमत पार्टी दुई हजार छिहत्तर साल जेठ गते निर्वाचन आयोग मे राजनीति दलक रूपमा दर्ता भेला मूल धारक राजनीतिमा आयल डाक्टर राउत नेतृत्व के पार्टी आब जनता मत ल जनमत सा देला जे वला आदेश अनुसार आगा बढ़वाक उद्देश्य लनेछ पार्टी के लोकतान्त्रिक स्वरूप प्रदान करवाक लेल निर्वाचन आयोग मे दर्ता भेला करीब दस महिना बाद जनमत पार्टी अपन पहिल महाधिवेशन गर प्रदेश दू के अस्थायी राजधानी जनकपुर धाम में चैत अट्ठाईस गते महाधिवेशन होबा जा रहा है रंग भूमि मैदान में होब जा रहा महाधिवेशन के तैयारी अंतिम चरण में पहुँचल छंतुक आगंतुक सबके स्वागत के लिए विभिन्न स्थान में द्वार सब बनाल गया है तना मंचक संगे पंडाल लगा जा रहा है महादिवेशन के व्यवस्थित करवा के लिए पचीस हजार स्वयं सेवक परिचालन कल जात महाधिवेशन में विभिन्न जिला ऐसी पाँच हजार महाधिवेशन प्रतिनिधि अब जनमत के संस्थापक सदस्य बसन्त कुशवाहा जानकारी दल शनि शनि 28 गते एक दिवसीय कार्यक्रम रहेछ पाँच हजार महाधिवेशन प्रतिनिधि अहिम आरेक जे एक अलावा पच्चिस हजार सब उपस्थित गराइ स्वयंसेवक प्रशिक्षण वही कार्यक्रम इठाम रखल गया है और तैयारी के क्रम में अपना सबके स्टेज देख रहा है पीछे ये स्टेज जे है चौवन फीट बाई साठ फीट के बनावल अगर एक सामने जो पंडाल से ये पंडाल भी अपना सबके सौ फीट बाई तीन सौ फीट के बनावल गया से और पीछे के ग्राउंड में अपना तीन सौ लाइन क्रिएट करल जाते जैसे कि स्वयंसेवक लाइन में लाइन में लाकर अपना प्रशिक्षण कार्यक्रम रहते कोरोना संक्रमण के जोखिम के ध्यान में राख सामाजिक दूरी सहित के व्यवस्थापन के काज से कज कुशवा बतौलन लोकतांत्रिक पद्धति अनुसार अपना सब महा अधिवेशन कराव जा रहा हन कथन पूरा मधेश के जनता के लिए मधेश के लिए पूरा देश के लिए अपना सब के बहुत बड़ा मायना रखे कि मधेश के जितना भी पार्टी अंद्रह बीस साल से कोई भी पार्टी तरीका से अ स्किल में महाधिवेशन नहीं रहे इवन महाधिवेशन ही नहीं करे ले रहें लेकिन जनमत पार्टी अपन स्थापना के दो साल के भीतर में हम सब महाधिवेशन करा रहा और महाधिवेशन से अपना सबके अपनासा लोकतांत्रिक पद्धति के हिसाब से कार्य समिति भी बनावे जा रहा चाहिए वही कारण से पूरा जनता के लेल भी और जनमत पार्टी के लेल भी बहुत मायना रखे जनमत पार्टी महाधिवेशन के लेल नौ सदस्य रहल मूल समिति बनौने तैना व्यवस्थापन समिति आर्थिक समिति निर्वाचन समिति प्रचार प्रसार समिति सहित छः समिति बनाकर महाधिवेशन के तैयारी कौन मंच के व्यवस्थापन से भ रहा है अंके स्वयंसेवक अँ के चल आये और अब वाला से बस व्यवस्थापन से लक प्रत्येक के समिति सब समिति के अँ के आ, सब विभिन्न डिपार्टमेंट सब वाला छे सब अपन अपन काम कर रहल है और हम सब 90 80-90% नाइन्टी के काम पूरा भ गया है और अब वाला ये दू दिन में अहाँ के हंड्रेड काम पूरा हेतु और पूर्ण रूप से तैयारी जोर तोर से चल रहा है हमारा सबके सैन दिन होबे लागल महाधिवेशन में अध्यक्ष पद में एक मात्र डाक्टर सीके के उम्मेदवारी पडल छ त सात उपाध्यक्ष पद रह चार गोटे के उम्मेदवारी पडल छ ज मोहम्मद अब्दुल खान खानजिनयर बसन्त कुमार कुशवाहा इन्जिनयर दीपक कुमार शाह सा, आ साजिनयर नरेन्द्र प्रसाद चौधरी रह त एक महासचिव मे चंदन कुमार सिंह के मात्र उम्मेदवारी पडल छ तैना एक उप महा सात सचिव आ कोषाध्यक्ष मनोनीत कायल जात कुल सदस्य में सदस्यमा तेइस खुला सदस्य चयन कयल जात जाइम बत्तिस गोटे के उम्मेदवारी पडल छ तैना चार गैर आवासीय आ पन्द्र महिला सदस्य सहयोग चयन कायल जात अन लेल क्यामरा में सुमित साहक संग राजेश झा रिपोर्ट